सर्वबुद्धं नमस्यामि धर्मञ्च जिनभाषितम्। संघञ्च शीलसम्पन्नं रत्नत्रयं नमोस्तुते। दकले न्हापां थुगु ग्रन्थया वाचन याये स्वया न्ह्यः झी त्रिरत्नया शरण वने। सकलसियां जिं धाधाथें धाये। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय। अहं इत्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। विहरति कनकाद्रौ शाक्यसिंहो मुनीन्द्रो अपरमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्रो लक्षणैर्युक्तगात्रः समभवहिततस्थः सर्वलोके हितस्थः। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणिमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकारा। कैलासे त्रिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधराढ्यास्ते मोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा यक्षा कुभाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारै त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। गुरु बुद्धो गुरु धर्मो गुरु संघस्तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुवे नमः। मञ्जुश्रियं जगन्नाथं खड्गपुस्तकधारकं सर्वज्ञफलं दातारं मञ्जुश्रियं नमाम्यहम्। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय, नमः श्री स्वयम्भू ज्योतिस्वरूपाय। स्वयम्भू भट्टारकोद्देश, स्वयम्भू महापुराण, प्रथमोऽध्याय प्रारम्भ। नमो बुद्धाय धर्माय संघरूपाय सर्वदा। स्वयम्भवे वियच्छान्तं मानवे धर्मधातवे। आकाशनिर्मलो भूतो निष्प्रपञ्चगुणाश्रयः। पञ्चस्कन्धात्मकः शान्तस्तस्मै स्तुत्वात्मने नमः। भवार्णवसमुत्तारकारुण्यागारमूर्तये। जगदाह्लादरूपाय स्वयम्भू नमोस्तुते सर्वदा। अस्ति नास्ति स्वरूपाय ज्ञानरूपस्वरूपिणे। शून्यरूपस्वरूपाय ज्ञानरूपाय ते नमः। युगादिदेवदेवेशं दातानां नाथचित्तजं। जगदाह्लादरूपाय नमोस्तु स्वयम्भवे सदा। न्हापा न्हापा बोधिमण्डप धयागु छगू महाविहारय् आपालं श्रोतादिगणपिं मुंकाः जयश्री धयाम्ह भिक्षु बिज्यानाच्वन। थुगु इलय् सभामण्डपं दनावनाः जयश्री भिक्षुया न्ह्यःने जिनश्रीराज बोधिसत्त्वं बिन्ति यात, हे गुरु जयश्री, नेपाल धर्मभूमिसं बिज्यानाच्वंम्ह धर्मधातु जिनालय स्वयम्भू चैत्यया विषयय् जिमित आज्ञा दय्‌का बिज्याहुँ। थथे जिनश्रीराज बोधिसत्वया बिन्ति न्यनाः जयश्री भिक्षुं सकलसियां ताये दय्क आज्ञा दय्का बिज्याःगु जुल। हिमालय पर्वतं चाःहुलाच्वंगु नेपाल देशय् गोपुच्छ नां जुयाच्वंगु पर्वत छगू दइच्वन। थ्व पर्वतया नां युग युगपतिं हिला पाना वनाच्वन। न्हापा सत्ययुगय् पद्मगिरि धकाः धयातल। त्रेतायुगय् गोशृंग धकाः धयातल। द्वापर युगय् वज्रकूट धकाः धाःसा थौंकन्हय् कलियुगय् गोपुच्छ धकाः धयातल। हानं थ्व पर्वतयात नेपाल भाषां साम्ह थें बांलुयाच्वंगुलिं साम्ह यंगु पर्वत धकाः नं धाः। थुगु पर्वतय् अनेतनिगु सिसाफल, स्वांमा व कल्पवृक्षादि दयाच्वन। अनेक धातु रत्नया खानि नं दयाच्वंगु जुल। झंग, पंक्षी, जन्तु, जनावरतय्सं नं बास यानाः अझ हिंस्रक प्राणीत जूसां नं थःथवं प्रेमभावं मिलय् जुयाच्वंगु खत। थथें जाःगु पर्वत शिखरसं ज्योतिरूप श्री स्वयम्भू धर्मधातु जिनालय विराजमान जुया बिज्यानाच्वंगु जुल। वसपोल ज्योतिरूपया रश्मि सूर्यया जः थें तेज प्रकाश जुयाः 10गू दिशासं खः वनाच्वन। उगु तेजया जलं खय्वं फुक्कं ल्वय् हे लनावनीगु जुयाच्वन। थथिं जाःम्ह निरञ्जन, निराकार, सर्वात्मा, तेजमय, सकल तथागतपिनि आश्रय स्थान जुयाः सकल लोकपिन्त उद्धार यायेया निंतिं थःथम्हं तुं उत्पत्ति जुया बिज्यानाच्वंम्ह। हानं वसपोल उत्पत्ति जुया बिज्यासांनिसें ब्रह्मा, विष्णु, महेश्वर, इन्द्र, सकल देवगण, धृतराष्ट्र, विरूढक, विरूपाक्ष, कुबेर, चतुर्महाराजा आदि लोकपालगण, सकल नाग, सिद्ध, गरुड, विद्याधर, साध्यगण, यक्ष, गन्धर्व, किन्नर, राक्षस, ऋषिमुनि, तपस्वी आदि सकलसियां वसपोल ज्योतिरूप श्री स्वयम्भूयात पुजा यानाः स्तोत्र ब्वनाः वन्दना यानाच्वनाच्वंगु जुल। हे जिनश्रीराज बोधिसत्व, थुगु ज्योतिरूप कलिकालय् नष्ट भ्रष्ट जुइ धकाः भराय् ग्वःगु तःफागु ल्वहंतं त्वपुयाः उगु ल्वहंया द्यःने चैत्य दय्काः छत्र, ध्वज, पताकार ब्वय्काः दशकर्मादि प्रतिष्ठा यानातःगु खः। अथें नं देव मनुष्यपिन्सं न्हिथं वयाः पुजा, दर्शन, वन्दना यानाः पुजा यानाः मानय् यानातःगु खत। थथे गुम्ह मनुष्यं थुगु स्वयम्भू चैत्ययात श्रद्धा तयाः पुजा याइ, उम्ह दुर्गति जन्म जुइ माली मखु। सदां सुगति जन्म जुयाः गुण परिपूर्णम्ह जुयाः शुद्धात्मा जुयाः लोकपिन्त हित याइम्ह जुयाः बोधिचर्या धारणा याइम्ह जुयाः पुण्य सम्भारं पूर्ण जुयाः बोधि सम्भारं पूर्णम्ह जुयाः लिपा बोधिज्ञान लानाः बुद्ध पद लाइगु तकं फल प्राप्त जुइ। थुलि स्वयम्भूया विषय खँ न्यनाः हानं जिनश्रीराजं जयश्री भिक्षुयात बिन्ति यात, हे गुरु, श्री स्वयम्भू उत्पत्तिया बारे जिमित कृपा तयाः आज्ञा दय्का बिज्याहुँ। जिनश्रीराज बोधिसत्वया थुलि बिन्ति यायेवं जयश्री भिक्षुं आज्ञा दय्का बिज्यात। साधु साधु, जिनश्रीराज, एकचित्त यानाः न्यँ। गुरुपिन्सं जितः गथे आज्ञा जुया थकल, अथे हे स्वयम्भू उत्पत्तिया बारे जिं कने त्यना। पाटलिपुत्र नगरय् कुक्कुटाराम महाविहारय् बिज्यानाच्वंम्ह उपगुप्त भिक्षुं सम्राट अशोक महाराजायात आज्ञा दय्का बिज्यात। हे महाराजा अशोक, पुण्यक्षेत्र मध्ये उत्तम जुयाच्वंगु उत्तर दिशासं हिमालय पर्वतं चाःहुलाच्वंगु उपछन्दोह पीठ सुदुर्जया भूमि पुण्य भूमि जुयाच्वंगु नेपाल देशय् गोशृंग नामगु पर्वतय् श्री धर्मधातु स्वयम्भू ज्योतिरूप विराजमान जुयाच्वंगु दु। वसपोल ज्योतिरूप स्वयम्भू धर्मधातुयात पुजा भाव यानाः बोधिचर्या धारण यानाः पुजा भाव यानाच्वन धालसा बुद्ध पद तक लाइ धकाः उपगुप्त भिक्षुं अशोक महाराजायात आज्ञा दय्‌का बिज्याःगु जुल। थथे उपगुप्त भिक्षुया खँ न्यनाः हाकनं अशोक महाराजां बिन्ति याःगु जुल, हे गुरु, छलपोलया आज्ञा न्यनाः जि मन बोध जुल। हे गुरु, आः श्री स्वयम्भू उत्पत्ति जूगु खँ न्यनेगु इच्छा जुल। कृपा तयाः थुलि आज्ञा दय्‌का बिज्याहुँ। अशोक महाराजाया बिन्ति न्यनाः उपगुप्त भिक्षुं आज्ञा दय्‌का बिज्यात, हे साधु जुयाच्वंम्ह महाराजा, जिं गुरुपिंके न्यना तया थें कने, एकचित्त यानाः न्यँ। थ्व खँ गथे धाःसा, न्हापा न्हापा श्री शाक्यसिंह भगवान बुद्ध सर्वज्ञ जुया बिज्याःम्ह, देव मनुष्यया शास्ता गुरु जुया बिज्याःम्ह वसपोल छन्हुया दिनय् श्री ज्योतिरूप दर्शन याये धकाः भिक्षु संघपिं सहित यानाः श्रावस्ती नगरया जेतवन महाविहारं श्री शाक्यमुनि भगवान बुद्ध नेपाल मण्डलय् बिज्याये धकाः प्रस्थान याना बिज्याःगु जुल। हे महाराजा अशोक, वसपोल बुद्ध गथे बिज्यात धाःसा, ग्रहगणं चाःहुय्‌का बिज्याःम्ह सूर्द्यः थें, नक्षत्रगणं चाःहुय्‌का बिज्याःम्ह तिमिलाय् आजु थें, अनेगु मंगलं पूर्ण जुय्‌काः स्वयम्भू गोपुच्छ पर्वतया पश्चिम दिशाया भागय् थौंकन्हय् पर्वतस्थान धायागु थासय् भिक्षु संघपिं सहित ब्वनाः वसपोल भगवान बुद्ध बिज्याःगु जुल। वसपोलं धर्मोपदेश बिया बिज्यायेत उगु थासय् भिक्षु बोधिसत्वपिन्सं चाःहुय्‌काः रत्नमय सिंहासनय् बिज्यानाच्वंगु इलय् चुन्दा धायाम्ह मिसा छम्ह वयाः बुद्धयात स्तोत्र याःगु जुल। थुबलय् वसपोलं उम्ह चुन्दाया ल्हातिं लः त्वना बिज्यानाः पूर्वानुस्मृति लुमंके बियाः उम्ह मिसायात चूडाकर्म यानाः भिक्षु छुनाः प्रव्रज्या संवर बिया बिज्याःगु जुल। हाकनं सभामण्डल स्वयाः श्री शाक्यमुनीन्द्र भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यात, हे साधु जुयाच्वंपिं, छिमिसं एकाग्र यानाः न्यँ नि। आदि मध्यान्त कल्याण जुइगु खँ थथे खः। दक्व धर्मया खानि जुयाः सकल तथागतपिनि छेँ जुयाः त्रिरत्न त्रिगुण जुया बिज्याःम्ह ज्योतिरूप स्वयम्भू धर्मधातुयात गुम्ह बुद्धिमानपिन्सं श्रद्धा तयाः न्हिथं शरण वनाः जगत सत्त्व प्राणीया कारणय् सम्बोधि व्रत चले यानाः भजन याइ, उम्ह सर्व पापं मुक्त जुयाः मन, वचन, शरीर शुद्ध जुयाः क्लेशावरणं मुक्त जुयाः बोधि सम्भारं पूर्ण जुयाः सत्त्व प्राणीपिनिगु लागि हितकर जुयाः सद्धर्म साधना याइम्ह जुयाः बुद्ध जुइगु तकं फल प्राप्त जुइ। उकिं छिमिसं नं स्वयम्भूयात सेवा या, पुजा या धकाः श्री भगवानं आज्ञा दय्‌का बिज्याःगु जुल। थथे श्री शाक्य मुनीन्द्रया आज्ञा न्यनाः श्री स्वयम्भू उत्पत्ति जूगु खँ न्यनेगु इच्छा याना च्वंगु जुल। थथे सभामण्डलं मनय् इच्छा यानाच्वंगु खँ मैत्री धायाम्ह बोधिसत्वं सीकाः थः च्वनाच्वनागु थासं दना वनाः श्री भगवानया न्ह्यःने च्वनाः जवः पुलि पृथ्वीसं चुयाः खवःगु पुलि थत कयाः ल्हाः ज्वजलपा थथे बिन्ति यात, हे भगवान बुद्ध, श्री ज्योतिरूप स्वयम्भू धर्मधातु गबलेंनिसें उत्पत्ति जुया बिज्याःगु खः, उगु खँ सत्त्व प्राणीपिं उद्धार यायेया कारणय् आज्ञा जुया बिज्याये माल धकाः मैत्री बोधिसत्वं बिन्ति यात। थुकथं मैत्री बोधिसत्वं बिन्ति यासेंलि श्री भगवान शाक्यमुनिं आज्ञा दय्‌का बिज्यात। हे मैत्री बोधिसत्व, साधु साधु। छं श्री स्वयम्भू नेपालय् उत्पत्ति जूगु खँ न्यनेगु इच्छा यात। जिं कने। छं एकाग्र यानाः न्यँ नि। परापूर्व कालय् थ्व हे भद्रकल्पया सत्ययुगय् मनुष्यपिनि 8000 दँ आयु दुबलय् बन्धुमती नगरय् विपस्वी धाःम्ह तथागत संसारया गुरु जुयाच्वन। वसपोल विपस्वी बुद्ध गथिंम्ह धाःसां दशबल जुयाः सम्पूर्ण धर्मया खानि जुयाः देव मनुष्यया शास्ता जुयाः बिज्यानाच्वंगु इलय् वसपोल विपस्वी तथागतया प्रजासं जि सत्य धर्म नां जुयाच्वंम्ह बोधिसत्व धाय्‌काः जन्म जुयाच्वनाबलय् वसपोलया शासनय् च्वनाः प्रव्रज्या कयाः बोधिसम्भार व्रतय् च्वनाः बोधिचर्या चलय् यानाच्वना। हे मैत्री बोधिसत्व, उगु इलय् नेपाः देय् गथे च्वं धाःसां तःधंगु दह जुयाच्वन। व पुखूया लः च्याताजिगु गुणं संयुक्त जुयाच्वन। गथे कि शुद्धगु, नस्वाःगु, ख्वाउँगु, तच्वतं सवाः साःगु, याउँसे च्वंगु, नइगु पचय् जुइगु, निर्मलगु, अले यचुगु। थथे च्याता गुणं संयुक्त लखं जायाच्वंगु, न्हय्‌क्वने ब्याः, न्हय्‌क्वने हाकः जुयाः आपालं नागतसें बास यानाच्वंगु। लखय् च्वनीपिं कीट, न्यां, ब्यां, ताहा, काउले, सोंज, गुंजादितसें बास यानाच्वंगु जुल। थुगु पुखुली नागतसें बास यानाच्वंगुलिं थ्वइत नागबास दह धकाः प्रख्यात जुयाच्वन। हाकनं कर्कोटक नागं बास यानाच्वंगुलिं काली ह्रद नं धायेगु यात। हाकनं थ्व दहलय् तुयुगु, ह्याउँगु, म्हासुगु व वँचुगु तःताजिगु पलेस्वांमात बुया वयाः स्वां ह्वयाच्वंगु दु। राजहंस, सलात्या झंगः, न्याक्वाः झंगः, ब्वहें, लहें, क्वलखा थुजापिं लःया झंगःतसें बास यानाच्वंगु थ्व पुखुली रत्न, शंख, मोती, अनेक मणि, रत्न धातुं पूर्ण जुयाच्वंगु। अले थ्व दहया छचाःखेलं हिमालय पर्वतं चाःहुलाच्वंगु। अथे हे गुँ पर्वतस थीथी तःताजिगु सिसाफल, स्वांमा, गुँखि लहरा दयाः तच्वतं हे शोभायमान जुयाच्वन। थाय् थासय् गुफा, पर्णशाला दयाः आपालं ऋषिमुनि सिद्धा तपस्वीपिन्सं बास यानाच्वंगु। हानं नागबास दहलय् ब्रह्मा, मेमेपिं द्यः, अप्सरात वयाः स्नान यानाः धर्म कर्म याः वयाच्वंगु छगू तःधंगु तीर्थस्थल जुयाच्वंगु जुल। थ्व दहलय् स्नान यानाः त्रिरत्नया शरण वनाः उपोषधादि व्रतय् च्वनाः ध्यान योग यानाः तप व्रत यानाः शरीर शुद्ध यानाः आपालं हे थ्व जीवनं मुक्त जूपिं नं दइच्वंगु खत। हे मैत्री बोधिसत्व, उगु नागबास दहसं स्नान यानाया फलं सुख वृद्धि जुइ धकाः स्वंगू कालया बुद्धपिन्सं आज्ञा दय्‌का बिज्यानावंगु दु। उकिं गुम्ह मनुष्यं थ्व दहलय् स्नान यानाः त्रिरत्नया शरण वनाः संसारय् च्वंपिं सत्त्वपिन्त हित यायेगु चित्तय् तयाः बोधिचर्या व्रत चले याइ, उम्ह मनुष्यया निर्मल देह जुयाः तथागतपिनि पुत्र समानम्ह जुयाः बोधिसत्व धाय्‌काः जन्म जुइ दइ। हाकनं संसारय् मान व अपमानयात वास्ता मयासें राग, द्वेष, मोह आदि त्वःताः गुगु दहलय् स्नान याइ, व शुद्ध आत्मा जुयाः स्रोतागामी, सकृदागामी, अनागामी व अर्हत फल तक प्राप्त जुइ। गुम्ह मनुष्यं थःगु आत्मा जक शुद्ध यायेगु इच्छा यानाः स्नान याइ, उम्हसित प्रत्येक बुद्धया फल प्राप्त जुइ। गुम्ह मनुष्यं संसार सत्त्व प्राणीपिन्त हित यानाः तरे यायेगु इच्छा यानाः व दहलय् स्नान याइ, उम्हसित बोधिज्ञान दयाः बोधि सम्भारं पूर्ण जुयाः सम्यक सम्बुद्ध जुयेगु फल तक लाभ जुइ। स्वर्गय् देवतापिनिगु सुखया इच्छा यानाः स्नान याःसा इन्द्र जुइ दइ। जुजु जुइगु इच्छां स्नान याःसा चक्रवर्ती जुजु जुइ दइ। हे मैत्री बोधिसत्व, जि नं विपस्वी तथागतया पालय् सत्य धर्म बोधिसत्व जुया च्वनाबलय् व नागवास दहलय् स्नान यानाः लः त्वना वयागु पुण्यद्वारा बोधिज्ञान लानाः थुगु जन्मय् तथागत तक जुइ फुगु खः। अथेया कारणय् गुम्हसियां नागवास दहलय् स्नान याइ, उम्हसिया फुक्क पाप नाश जुयाः निर्मल आत्मा जुयाः बोधि सम्भारं पूर्ण जुइ। थ्व नागवास दह सकल तथागतपिन्सं अधिष्ठान यानातःगुलिं प्रख्यात जुयाच्वंगु जुल। हे मैत्री बोधिसत्व, उजाःगु समयय् सत्ययुगसं श्री विपस्वी तथागतं बन्धुमती नगरय् धर्मोपदेशना याये धुंकाः सकल भिक्षुगणपिं सहित ब्वनाः थुगु नागवास दहलय् स्नान याये धकाः बन्धुमती नगरं नागवास दहसं बिज्याःगु जुल। अनंलि नागवास दहलय् थ्यंसेंलि सकल शिष्यपिन्त स्नान याकालि हाकनं दहया वायव्य कोणय् च्वंगु अतिकं तःजाःगु पर्वतय् भिक्षु संघपिं नाप विपस्वी बुद्ध नं बिज्यानाः समाधिसं च्वनाः वसपोल विपस्वी बुद्ध ध्यान समाधि योगं दनाः नागवास दहलय् क्वस्वयाः पलेस्वांया पुसा वांछ्वया बिज्याःगु जुल। थबलय् सकल भिक्षु बोधिसत्वपिन्सं बुद्धयाके न्यंगु जुल, हे भगवान बुद्ध, छलपोलं थ्व दहलय् छु वांछ्वया बिज्यानागु? विपस्वी बुद्धं फुक्कस्यां ताये दय्क आज्ञा दय्का बिज्यात। हे श्रावक संघ बोधिसत्वपिं, जिं थ्व दहलय् मेगु छुं वांछ्वयागु मखु, पलेस्वांया पुसा वांछ्वयागु खः धकाः लिपा जुइगु खँ नं आज्ञा जुया बिज्यात। थ्व पलेस्वांया पुसा वांछ्वयागुलिं छु जुइ धाःसां, थ्व पुसां द्वलंद्वः हः दुगु पलेस्वां ह्वयाः स्वयम्भू धर्मधातु ज्योतिरूप उत्पत्ति जुया बिज्याइ। हाकनं वसपोलया पञ्चरश्मिया जलं संसारय् फुक्कं उत्पात नाश जुइ। संसारय् दक्वभनं महामंगल जुइ। थनंलि सकल लोकपिन्सं श्री स्वयम्भू उत्पत्ति जुया बिज्याःगु खनाः दुनुगलंनिसें लय्तायाः सदाकालं श्रद्धापूर्वकं सेवा याइ। थुगु पुण्यद्वारा सकल लोकपिनि शुद्ध इन्द्रिय जुयाः कल्याण जुइ। अले सुख वृद्धि जुयाः पुण्य सम्भारं पूर्ण जुयाः बोधि सम्भारं पूर्ण जुयाः सकल लोकपिन्त हित सुख बी फुम्ह जुयाः लिपा अनुत्तर ज्ञान प्राप्त जुयाः बोधिसत्व व बुद्ध जुयेगु तकं फल प्राप्त जुइ धकाः श्री विपस्वी तथागतं आज्ञा दय्का बिज्याःगु जुल। थथे श्री विपस्वी बुद्धं भविष्यवाणी जुया बिज्याःगु खँ सकल सभामण्डपं न्यनाः अति मन प्रसन्न याःगु जुल। अनंलि विपस्वी बुद्धं सकल भिक्षुपिन्त म्वःल्हुकाः नागवास दहनं हाकनं बन्धुमती नगरं तुं लिहां बिज्याःगु जुल। थ्व खँ गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाः श्री भगवान शाक्यमुनीन्द्रं मैत्री बोधिसत्वयात आज्ञा दय्का बिज्याःगु श्री स्वयम्भू ज्योतिरूप उत्पत्ति निदान जुल। इति श्री स्वयम्भू भट्टारकोद्देशे श्री स्वयम्भू उत्पत्ति निदान कथायां प्रथमोऽध्याय समाप्त। ज्याझ्वःया अन्तिमय् थुगु ग्रन्थया वाचन यानागु पुण्यद्वारा सर्वसत्त्व प्राणीपिनि मंगल जुइमा धकाः कामना यानाः पुण्य परिणामना नं याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्ध धर्म गणोत्तमम्। बोधौ चित्तं करोमीश सोपरार्थ प्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधि चित्तं निमन्त्रयामि अहो सर्वसत्त्वान्। इत्थं चरिष्ये वरबोधिचर्यां बुद्धो भवेयं जगतो हिताय।